सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अगला बच्छर लेल G20 के अध्यक्षता भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सौंपल गेल। घोषणा पत्र में मोदी कहल का आज युद्ध के युग न हे। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार पहले से बहाल 10,459 पुलिसकर्मी के फिर से थमौलन नियुक्ति पत्र। लांस नायक मंजू भारतीय सेना में पहिल महिला सैनिक स्काई ड्राइव बनलन। राज्य भवन में राज्यपाल फागू चौहान देलन हिदायत, समय पर होवे विश्वविद्यालय के परीक्षा और समय पर निकालल जाए रिजल्ट। बिहार में जल्दिए होए कालाजार के उन्मूलन। सनसनीखेज खुलासा में नालंदा में माफिया सभे बेच देलन नदी, पहाड़ और तालाब। हिमाचल में आज भूकंप के झटका महसूस कयल गेल। ओमान के अब तटीय क्षेत्र में ड्रोन से बनावल गेल तेल टैंकर के निशाना। पोलैंड में गिरल मिसाइल, 2 आदमी के है मौत के खबर। G20 से लौटलन पहला ही रूसी विदेश मंत्री जेलेंस्की संबोधन में कहलन ई G20 न G90 हो गेलन। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव फिर से लड़ सका था डोनाल्ड ट्रंप। बोध गया समन्वय आश्रम में 30,355 मरीज के कैल गेल आंख के ऑपरेशन। गया नगर निगम के 40वां स्थापना दिवस मानपुर में मनावल गेल। टेकारी में ईंट भट्ठा मालिक सतीश कुमार के अपहरण के बाद कर देवल गेल हत्या। टनकुपा भीर दुर्घटना होते होते बचल आसनसोल वाराणसी पैसेंजर, ओकर चक्का जाम हो गया खल। गया के डीएम डॉक्टर त्याग राजन कहलका कि हर घर में महिला सभे उत्पादन कथन मशरूम। और अब कुछ खेल के समाचार। कतर में फीफा विश्व कप 2022 लेल 8 गो स्टेडियम एकदम से बन के तैयार है। T20 विश्व कप 2024 में भारत के तरफ से कैकन नया खिलाड़ी के भेटाए मौका। T20 ranking में सूर्य कुमार यादव अभियो शीर्ष पर। हार के बाद एटीपी फाइनल से राफेल नडाल हो गलन बेदखल। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।